अलैहिस्सलाम फरमाया जन्नती जी जिंदगी केतरी होंदी पुछा कई वई या रसूल अल्लाह बुधायो जन्नत में मानू केतरो अरसो रहंदो मदीने वारे साईं फरमायो को एकड़ खन जो वडो को प्लाटा एकड़ खन मिसाल दिनो नबी साईं उन एकड़ खन जे प्लाट में तमा एकड़ो वडो कमरो ठायो हाल ठायो उनके चौधारी दीवार दई एकड़ो उनके दरवाजो दियो उन सजे कमरे के जेको एकड़ में आ उन में तमा राई जा दाना या सिर तमा दे थींदी आ उन सिर जा जांभे जा जेके दाना आहिन ओए दाना उन में गड कयो सजो ओ कमरो भरजी पवे दरवाजो बंद करे छड़ियो 100 साल गुजरन त एकड़ो दानो तो सुभान अल्लाह वरी 100 साल गुजरन त बियो दानो कयो वरी 100 साल गुजरन त बियो दानो कयो साहबन का नबी से पूछा कई साहब यो दियो खबर यो कमरो दानन सा कदे खाली थींदो जे अरबे खरबे ला तादाद साल लगंदा मदीने वाले साईं फरमायो एओ दाना कमरे मा खत्म थी सकन था पर जन्नती जी जिंदगी खत्म कान थींदी ओडे जे आसपास में रहने वाला मुसलमान दुनिया वाली जिंदगी 40 सालन जी या 50 जी या 60 जी या 70 जी या 30 जी या मुजादा अचण में त तरतीब आहे वञण में तरतीब काने का त बार न वींदो नौजवान न वींदो रुगो पोढ़ा वींदा या वडी उम्र वारा वींदा न अचण में त तरतीब आहे वञण में तरतीब काने का पोही जेका 30-40 सालन जी जिंदगी आ जंहिंमें 15 साल त माण्हू जा खेडंदे कुडंदे जेको आ सो गुजरियो वञन उन खां पोइ बाक़ी जेके 2-3 साल बचा उन जे लाइ असीं चवंदा आहियूं त बैंक बैलेंस बि हुजे मुस्तक़बिल बि भलो हुजे ॿारनि जे पढ़ाईअ जो बि ख्याल रखा मूंखे जेको आहे सो नौकरी बि हुजे पैसे जी आमदनी बि हुजे घर बि सुठो ठहियल हुजे उन में आसाइशूं फलाणियूं सहूलतूं बि हुजनि उन दुनियावी ज़िंदगी जेका सुभाणे अॼु आहे सुभाणे ख़त्म थी वेंदी उन जे लाइ मेहनतूं बि करी थो मशक़तूं बि करी थो कशाला बि करी थो न सीउ ॾिसंदो आहियां न गर्मी ॾिसंदो आहियां न ॾींहुं ॾिसंदो आहियां न राति ॾिसंदो आहियां जेकॾहिं चाहीं थो तुंहिंजो ठिकाणो जन्नत हुजे त नमाज़ी बणिजी पए जेकॾहिं चाहीं थो त तुंहिंजे लाइ जन्नत में दरवाज़ा तुंहिंजे लाइ खुलियल हुजनि त गुनाहनि खां परे थी पओ नेक अमलनि ॾे वधी आ हिननि दुनिया वारी फानी ज़िंदगी जे लाइ तूं हेॾी मेहनत कशाला मशक़तूं तकलीफ़ूं बर्दाश्त करी थो उन आख़िरत वारी ज़िंदगी जे लाइ तयारी कर जेका ज़िंदगी कॾहिं खुटण वारी कान्हे का अल्लाह सिया साईं तवा के जन्नत नसीब करे ऐं जन्नत बि मदीने वाले साईं जे पाड़े मुस्तफा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो मौजा गुलामो अल्लाह सी का जने दुआ घुरंदा कयो त जन्नत जो सवाल कंदा कयो ऐं जने रब करीम खां जन्नत जो सवाल कयो त अल्लाह सी के चांदा कयो या अल्लाह असा के जन्नतुल फिरदौस नसीब कजा या पंहिंजे के मरहूम जे ला दुआ घुरो त उन जे ला बि इहे कंदा कयो त या अल्लाह फलाणे मरहूम के जन्नतुल फिरदौस में आला मकाम दे साहब ने जेको या रसूल अल्लाह जन्नत जा 8 तबका जन्नत जा 8 दरवाजा जन्नत जा 8 मकाम पर ही जन्नतुल फिरदौस छो नबी से फरमाइंदा मुंहिंजो महल मुंहिंजी रहाइश जन्नतुल फिरदौस में हूंदी इन जे करे जेका मुंहिंजी रहाइश आहे जिथे मुंहिंजो महल वा उहा जन्नत तव्हां अल्लाह खां घुरंदा कयो त जीअं मां मुस्तफा तव्हां सां उन जन्नत में बि गॾु हुजां।